लयदारी ले लिया। हेलो लयदारी उहे होके के चाहिए जो हम कहानी है कौन बोली? नायका अच्छा तो नायक ले। नायका होय नया लड़के बड़ा सा हां नायके होली ना। तनी तनी बढ़िया से हां अरे वाह हिला के कहत रे कि गाड़ी के गाड़ी रह दो आई माइक पे कहत रे जे गाड़ी के का तो गाड़ी में मत कर भले है जे गाड़ी के गाड़ी में मत कर। हां राजकुमार भाई कहां चल गए? कहां गइले बुआ? राजकुमार बाबू मैं बंगाल से आई हूं। मैं हिंदी भी बोलती हूँ, थोड़ा थोड़ा भोजपुरी भी बोलती हूँ, थोड़ा थोड़ा बरवाती हूँ। यही से नू। अच्छा इनकर कहा नाम बाजे मैं ये भी करवाती हूँ। आके आप अच्छी बात है, अच्छी बात है, ठीक है। उसका भी कहा की है ये सोनबरसा बाजार का मेला है, यहाँ सब कुछ बिकता है। ये भी बिक जाएगा, आगे से भी बिकेगा, पीछे से भी बिकेगा, तुमको जो बिकना होगा वो बेचना। मोबाइल ले लो, अपना मर्दा कहाँ फोन लगा। अच्छा अच्छा गाँव के गीत तो गाँव वाला ले लो। हेलो व्यास जी, हाँ थोड़ा सा ध्यान दीजिएगा। अब देखिए हमारा समय बर्बाद मत करिए ना राउर समय ना, हमनी का दर्शक के मन मोहे। हाँ बस गम के गीत, गम के गीत। ये होके के चाहिए। अब मैं कहता नहीं देती गुड़िया का हमारा ई बंगाल के ना है ना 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 प्रिया साहनी के माई है। प्रिया साहनी कोई खेसारी के संग है ये जगह। अरे जोरे एगो लड़का एगो लड़की से प्यार कैले रहे। अच्छा देखी तनी बढ़िया हम इनका गाना का गलती काटतनी, इनकर गाना का रहल भैया लो तोहरे नामवा लिखबो वो काट के अनिल भाई बलेडवा से करे जवा पे जा ए रामा हमरो के लेले चल बन क के गोदरेजवा में जा। विचार कर एकर मतलब जे ई अपना गांव ही के से प्यार कइले बड़े, जौन लड़की से प्यार कइले बड़े ओ लड़किया से कहत रहे भैया धरन ना तनी बढ़िया रुक जा तनी रुक तनी रह द अरे भाई जब रुकी इनकर पहले गाना एकर मतलब जे गांव ही के लड़की से कोनो कइले बड़े प्यार आ कहत रहे कि जब ससुरा जइहे नु तो हमरो के गोदरेज में बन क के ले ले जइहे। तब तो ससुरा के लोग जब देखी आ जब गोदरेज खोली तो कहे के रे आई ससुरारी से गोदरेज आइल बा अब ई तरह एगो सरवो बकार रे दहेज में आइल बा। ई दहेज में आइल बा का ओ ई कन्या का संगे आइल बा, ई कन्या का संगे आइल बा। ई राही में पानी पियावत होई कहत होई कि दीदी औरी पानी पी लो। चाह पियबू कंठ मत झुरा। चला खटे के बा खटे के बा। हेलो हेलो अंदर दे हम तने साउंड तने बढ़ा दो। हेलो हेलो ठीक बा एगो लड़का एगो लड़की से प्यार कइले रहे, लड़कवा भेंट कइला बिना तबाह रहे। इहे हका हो बुलू लहंगा पहनले बिया का चलल बिया उन्हें से माती रवा। अरे काहे रवत रुका बात बा। अरे लागत कोनो रास्ता में ले बा। प्रमुख जी हई कहत रे सजर लागत कोनो रास्ता में ले ले बा। हाँ हाँ मोबाइलवा एकर। अच्छा मोबाइलवा ले ले बा। कौन मोबाइल है? एप्पल के रहे। एप्पल के। हाँ, एप्पल। अब तो बड़ा महंगा होई। ऐसन ऐसन मोबाइलों के नाम धर दे सब विकास भैया। एक दिन एगो मोबाइल देखनी इनकर नचनिया रखल रहे
हते चका मोबाइलवा बा हाँ। ओकर हत हत स्पीकर बा हाँ। मोबाइलवा का जंतर लोग का ना हो का के चोदा आई है रखल रहे ये रखा रहे इहे रखल रहे इहे का रखल ना रहे हो ये रखल रहे अरे राम भगवान का है रे बतारू कोनो दिक्कत बा अपन मन के बात कहो दिल के बात कहो ए जान निमन से कह, निमन से। इरी कतना मुलायम से कहली बाप रे बाप मन करे लगे जे मन करे लगला जे हम यही घड़ी धान के खेत में ढुक जाए का बोलो एक खाली औरी कहो ए जान शख्सियत और ये खाली कहो एक खाली औरी कहो एक ये खाली खाली ए जान दुनिया दा एक खाली औरी कहबो नु तो हम गावे लागो बोल ए जान अरे आगे कहरे ना तब हमर से बर्दाश्त नहीं होता। बोलो ए जान बोलो अब तू हमरा के भुला जा भुला जाए काहे भुला जाए काहे काहे कि हमार माई बाबू हमार दूसरा जगह पिया तय कर देनी हो ला ए बाबू है का हो गइल है यहाँ के का हिलाई अरे खुटिया था खुटिया कौन खुटिया आगवा का काना बा ये तो लागत बेहोश हो गइल बनी हाँ मारो पानी नहीं खे ना ला एक चम्मच तेरे सारा खाता में बड़ा सरकार है एक चम्मच हाथना ओम प्रकाश भाई हाथना अशुद्ध जल मुंह पर अरे ये दवाई है बोल बोल कहल का चाहत रे बोल अरे पगलिते कहत रे जे हमरा के भुला जा तोरा चलते हम का नहीं कइले रे एकरा चलते भैया हमर 3 बीघा खेत बेचाइल है हां एकरा चलते काका हमर गाड़ी बेचा गई मोबिल छिड़का तरह है अरे पगली आ भैया केने जाए इनका ले बतिया के बा तो पहले हमरा का बतिया ले बता एक हेली दोनों आदमी बतियाइबे तो कैसे होई? तब पहले हमरा का पहले बतिया ले बता तब तू बतिया अब लो अब हिला वाला बाय लगले जो हमारा अभी कर अभी हम बतियाई भैया हां चले ओइसन कोनो इमरजेंसी बात अपन होनियो जाके अपन काम अपन शुरू कर देबे अरे पगली बस तेरी चाहत में सब कुछ लुटा दूंगा दुनिया से दूर एक दुनिया बसा दूंगा तुम साथ देने का वादा करो दिल चीर के तेरा मांग सजा दूंगा निकलते हैं आंसू जब मुलाकात नहीं होती हाय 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 निकलते हैं आंसू जब मुलाकात नहीं होती टूट जाता है दिल जब बात नहीं होती तेरी जान की कसम ए मेरी जान तुझे याद ना किया हो ऐसी कोई रात नहीं होती झूठ बोला आई बैग काहे के ले ले बड़ो इस बैग में एक बैग बतासा भर के लेके आइल बनी काहे खातिर कि जब जब रहुआ के याद पड़ी नु हमार अच्छा एक गिलास पानी में एक बतासा लेके खा लिया करे तू चल जेबू मजनुआ का संग हम बतासा पानी में डाल के हम चाहत रहे भैया हई बतासा के तू ही रक्षा करी वाह भाव लागला तार धोखा बहुत हम जीवन में देखले बने तने मैंने के उठा दो आहा सही सही इनका दिमाग पर ई चढ़ गइल बिया चढ़ गई है ढेर मन करता था हिला दे बकबा तार धोखा भोर ना पारी याद आई
जबले सोचबी एही बारे कृपया दूरी बनाए रखे क्योंकि बीच में लंगा लाड़ा है। लाइन मारी लाइन अच्छा लगातार है यो सारा फतवा जिया जबले सोचबी एही बारे कमी कवन भइल दुलारे में छोड़ देलू साथ कुआर कभी कौन भइल दुलारे में छोड़ देलू सा याद रह जाती है कभी कौन भइल दुलारे में छोड़ देलू सा सूर्या टेंट हाउस डीजे जा भगवान तारा का बनौले राखस हार्दिक हार्दिक स्वागत बा महेंद्र भाई हमारा मड़िया छपरा से मोहन जी के भाई बने बहुत बहुत रुपया दल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक केकरा खातिर जेकरा हो खातिर बजरई छाती कोइलू हो एक बार वो यार के रूपवा नहीं देखवलू हो फाटे छतिया ई बतिया विचारे में फाटे छतिया ई बतिया विचारे में कमी कौन भइल दुलारे में छोड़ देलू साथ पवन भइल दुलारे में छोड़ देलू साथ बहुत बहुत रुपए दल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा बंदन बा है वो बाद में हम जाना तनी तारा चलते हम बहुत चीज कैले बन लेकिन तू हमरे के छोड़ दिहलू अब हमरा तहरा लगे नहीं रहे के हमारा पना रहबे एकर मतलब तो दोसर बियाह करबे हाँ सही में करबे बुढ़ा के छोड़ देबे ए बूढ़ा के छोड़ देबे हाँ अब कोना भतार के जइबे जिनके साथ हमर बियाह होता नु वो एज आइल बड़े तोर मरद एजे आज बड़े तोर मरद एजे बा
तोर मर्द ऐजे बा कौन तोर मर्द है तनी हमरा के दिखाओ तो ऐसे ना मानो चिन्हाओ अरे कहो कौन तोर मर्द हो कौन तोर मर्द हो तोर जे मर्द हो उनका गर्दन में माला डाल आराम से उतर जा आराम से उतरो आराम से आ सब लोग के बीच में उनका गर्दन में माला डालो कि तोर मर्द के हो पीछा देखो पाकल बार तने देखो तनी कि तोर मर्द के हो आ तोर मजनुआ के हो आखिर हमारे जानल जरूरी बा अरे अच्छा काहे काका उहे बुढ़ाऊ हेने आवा खड़ा होखो आई देखा हेने आवा ए जब ई तोहरे के चाहते त खड़ा हो जाओ खड़ा ना ए मर्द ए भैया धाके खड़ा करा उनका के धक्का खड़ा करो जी अरे खड़ा ना हो खड़ा हो जा खड़ा हो जा ए मर्द तहे खड़ा नहीं हो सरकार गिर गेल बिया का सरकार गिर गेल बिया ए जा जब ई तोहरे के चाहतिया ए मर्द यदि तहरा मनो नहीं खा तो हाय अब हई कहत रहे जे हम बानी अब बतावा खेत लिखाई दूसरा के नाम आ ज्योति बोई दोसर के जा भगवान तरह के बनौले रखो समय हमर लास्ट बा ऐसा कहे वाली बात किया लास्ट लइकवा कहता जा खुश रही हो सजना के संग में ए हमर सोना हो छोड़ा झूठो मुंह ठोके रोना धोना हो मोह लागल ना मोर फटो थारे में मोह लागल ना मोर फटो थारे में गोवर्धन पूजा समिति पिटरो के धरती से हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन कौमी कौन भई दुलारे में छोड़ दे लू साथ कभी कौन भाई दुलारे में छोड़ दे लू साथ एक बजे शुरुआत कैले रहने हाँ टंच 44 मिनट हो गई बा हमारा घड़ी में आ हमनी के उड़ान बोलब जा बढ़ जातने तन्नारी के कारण